आखदे हे कि बिश्नाह बी सतवाह् कीता ते इक बंदा सेठ आई गेआ, महाजन आई गेआ, आखन लगा, "शास्त्री जी, खबरदार तुसें अनाउंस कीता, कुसा दा कक्ख निं लग्गना चाहिदा, बड्डे बासमती दे चौल लग्गङन, बड्डे दाल लग्गग, भंडारा मेरी तरफा होग, कुसा दा इक दाना निं बिच पौना चाहिदा।" ते शास्त्री महाराज सना दे कि में ओह्दे मूंहा अ'ल्ल दिक्खी गेआ द्रोई द्रोई, संगतें सामनै फौड़ निं मारनी चाहिदी बंदे ने। मिगी गल्ल चेता आई गेई कि जेह्ड़े भंडारे इत्थै लग्गा दे न, भगवान दी कृपा ते लग्गा दे न महाराज। ते शास्त्री महाराज आखन लगे, "नेईं यार, भंडारा ओह् होंदा जेह्दे च सारें दे मुट्ठ मुट्ठ पौन, कुसै गरीब दा बी पवै, अमीर दा बी।" आखन, "ना, ना, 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 कुसा दा दाना निं पौना चाहिदा, भंडारा मी करना, बासमती दे लम्मे लम्मे चौल।" शास्त्री महाराज आखा, "मी बथेरा रोकां, पर ओह् निं मन्ने।" मिगी फील होया, द्वारका नाथ शास्त्री आखा दे, "मिगी फील होया यार, इन्ना घमंड तेरे च।" आखा दे, चौल बनी गे, दालां बनी गेइयां, सब कुछ ढेर लग्गी गेआ चौलें दा बनी बनी अंदर। जिसलै खलाने दी बारी औनी ही ना, जे भोग लग्गना हा, ते जित्थै चौल लाए दे हे, उप्पर न्यौला ने सप्प टुक्कियै ते भत्ता पर सुट्टी ओड़ेआ। न्यौला दी ते सप्पा दी लड़ाई होई। उ'नें कच्चे लोकें दे बरगें आह्ले मकान होंदे हे, ते न्यौला ने सप्प टुक्कियै ना लहू लुहान करियै ते भत्ता पर सुट्टी ओड़ेआ। अजें भंडारा खु'ल्लना हा, ते इन्ने चिरे च मेरे कोल गल्ल आई, "महाराज, केह् कीता जाए? हून आरती होन लगी ऐ, भंडारा खु'ल्लना, चौल ते सारे खराब होई गे, जैह्र होई गेआ चौलें च।" में आखेआ, "जैह्र निं होआ, इस लाले दा अभिमान भगवान ने चकनाचूर कीता ऐ।" महाराज, ते मिगी एह् गल्ल चेता आवा दी ही महाराज दी, वाकया इ'नें जगहें उप्पर सज्जनो, ओह्दी गै भगवान सेवा लैंदे नी, जेह्ड़ा नीमा होई जावे। शास्त्री महाराज सना दे हे, क्योंकि भगवान ऐ, एह्दे घर कैह्दी कमी ऐ महाराज? एह् अस निं कुछ करा दे, अस अपना तन मन धन पवित्र करा दे। सेवा करियै शरीर पवित्र करा दे आं, दान करियै अपना खजाना पवित्र करा दे आं। मी उ'ऐ सना दा कि उ'ऐ पत्नी भागें आह्ली ऐ जेह्ड़ी अपने पति दी कमाई अच्छे कर्म च लांदी ऐ। ऐसी पत्नी गी कोटि कोटि प्रणाम ऐ महाराज, जेह्ड़ी अपने पति दी कमाई अच्छी जगह लांदी ऐ। तो वैसे इस स्कूला दे गै भंडारे पंज होई गे न मेरे कोल, जग ते इ'नें गै पूरा करी ओड़ेआ। महाराज जी, एह् कूल पंज भंडारे कूला दे गै होई गे। तो बहुत श्रद्धा कन्नै, बड़ी लगन कन्नै, तन मन धन कन्नै सेवा करा दे न। साढ़े बहादुर स्यानी होर, उंदी पत्नी जेह्ड़ी ऐ बाहर ऐ कुतै, उ'नें बी लंगर दी सेवा जेह्ड़ी ऐ भेजी ओड़ी ऐ कि साढ़ा बी लंगर, भाई, बारी बारी सारें दे गै नंबर आंदे जाने। ते कल बी कूला दा गै लंगर ऐ, पर है दाते दे नां दा, दाते शेर सिंह दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। तो दाते देव दे भगत ने जि'नें लंगर लाया। तो दूसरी सूचना एह् ऐ कि 9 बजे साढ़ी पूजा शुरू होई जंदी ऐ। इत्थै पूजा भाई अस बड़ी विधि कन्नै करने आं। सच्च में आखां ना, शास्त्री होर आखा दे हे ना कि जोगिंदर शास्त्री होरें अंदर ठुग्ग रक्खे दे न, जरूर 4 घैंटे लांदे, 4 नहीं लांदा महाराज, भी 6 घैंटे लांदा। संगत गुआही ऐ सारी। 6 घैंटे सवेरे में पूजा बिच लाइयै हवन करियै ते फिर कथा च जन्ना, क्योंकि में पूजा गी बड़ी महानता दिन्ना। खरे इस पूजा दे गै फल मिगी मिला दा होए कि मेरे बच्चे फ्री पढ़ा दे और इन्ने इन्ने अच्छे नंबर लै दे, पोजीशनां लै दे, अच्छे अच्छे स्कूलें च पढ़ा दे, 1 रपेआ बी लग्गा दा। इ'यै ते भगवान दी कृपा महाराज, होर केह् कृपा होनी ऐ पैह्लें दस्सो। कैह्ली कि जेह्ड़ी बी पूजा भक्ति करना खरे भगवान ओह् दिक्खा दा ऐ ते उन्नै सब कुछ दित्ते दा ऐ, कोई ऐसी चीज नहीं जेह्ड़ी नहीं देई ओड़ी दी। फिर शास्त्री होर पुच्छा दे हे कि ठंड बड़ी ऐ, अग्गें हाल। मी आखेआ कि मेरा कम्म सिर्फ इन्ना हारा ऐ, सेवा करनी, बनाना नेईं बनाना ओह्दी मर्जी कन्नै होना। असें इत्थै थोड़े बेही रौह्ना महाराज, चली जाना असें। पर एह् ऐ कि साढ़े जाने दे बाद च बी इत्थै कीर्तन सत्संग होंदे रौह्ने न, इन्ना मिगी विश्वास ऐ। क्योंकि दरबार बना दे न ओह्दे इन्ने इन्ने सोह्ने। अज्ज 2 साल होई गे मंदरें दे कम्म लग्गे दे, उड़ीसा च मिस्त्री आवा दे न, इन्ने इन्ने सोह्ने मंदर बना दे न ओह्। ते में बी उ'नेंगी आखदा भी तुस नेईं बनाओ, ओह् आखदे, "महाराज, पूरा बद्रीनाथ दा नक्शा इत्थै लेई आनगे।" महां, "लेआओ।" ते गल्लबात एह् ऐ, श्रद्धा होनी चाहिदी ते रब्ब बी फिर ख'ल्ल ढुकी जंदा महाराज। दूसरी गल्ल एह् ना, साढ़े दो बच्चे सेवा करा दे न, इक अमर उजाला आह्ले और इक साढ़े मुकेश जी ते राजीव जी। इं'दे डेली मीडिया दी तरफा एह् बी सेवा करा दे न, इस जग दा प्रचार करा दे न। इं'दी बी बड़ी सेवा ऐ। परमात्मा इं'दी कमाई च बी बरकत करे। पढ़े लिखे दे बच्चे न और इं'दी कमाई च बी बरकत करे। दूसरा बच्चा जेह्ड़ा इस रोज इस कार्यक्रम गी यूट्यूब उप्पर चाढ़दा ऐ, ओह् बी सेवा ऐ। तो तीसरा, साढ़े च ते संतें च बड़ा फर्क होंदा महाराज। अस पता केह् करने आं? अस मूंहां पर मिट्ठी मिट्ठियां गल्लां करने आं, पिट्ठू पिच्छू अस निंदेआ करने आं। पर संत एह् निं करदे। संत केह् करदे? मूंहां परा बेशक कौड़े होन, पर पिट्ठी पिच्छू तरीफ करदे महाराज। गौतम शास्त्री होर सना दे हे ते में सुना दा हा। शास्त्री महाराज जी ते महात्मा हुंदी गल्ल सना दे हे ना, में दौनें दा संग कीते दा ऐ। जिसलै में 2006 च जग करना हा ना, क्योंकि दोए संत हन भाई, दोए उच्च कोटि दे महात्मा हन, दौनें गी प्रणाम ऐ। उं'दी अपनी मौज ऐ, बिल्कुल उ'नें स्हेई आखेआ, क्योंकि में दिक्खा दा उं'दी बी संगत बैठी दी, उं'दी बी संगत, पर संतें बिच निं असें औना। संत अंदरा इक्को होंदे न। सुनेओ गल्ल केह् होई, जिसलै 2006 च में जग करना हा ते धमाले आह्ले महात्मा उसलै रनिये अड्डे दे उप्पर औंदे, अड्डे उप्पर, साल इक ओह् अड्डे उप्पर रेह् न। ते में उसलै तकरीबन सारे संतें कोल जंदा रेहा आशीर्वाद लैन, क्योंकि जग बड़ा बड्डा हा महाराज, ते गरीब बंदे हे अस, आशीर्वादें कन्नै कम्म चलना। जिसलै भी गेआ, डब्बा धरेआ उं'दे अग्गें, ते उ'नें मेरे अ'ल्ल दिक्खेआ निं ऐ। में अद्धा घैंटा बेही रेहा उं'दे चरणें च। उ'नें मेरे अ'ल्ल दिक्खेआ बी हैनी। उं'दा इक सेवक खास जेह्ड़ा कन्नै रौंह्दा, आखदा, "महाराज, जोगिंदर शास्त्री होर ना, एह् थुआढ़े कोल कोई आशीर्वाद लैन आए न।" उ'नें बुलाया ही निं ऐ। ते में बी निं उट्ठेआ, में बी बेही रेहा। कोई 45 मिंट में बैठा। 45 मिंटें बाद ओह् बोले, अड्डे पर औंदे हे, आखन लगे, "किस लिए आए हो?" महा, "महाराज, जग करना, मेरे पल्ले कक्ख निं, में आशीर्वाद लैना ऐ।" फिर चुप होई गे। आखन लगे, "जाओ, ऐसा जग होगा, ऐसा जग होगा, ऐसा कभी होगा ही नहीं।" ते जेह्ड़े 2006 दे इत्थै गुआही लोक न, महाराज मिगी सना दा हा इक चक माजरे दा बंदा कि 1.5-1.5 किलोमीटर, 2-2 किलोमीटर उप्पर रस्ता नहीं लभदा लोकें गी, लोकें गी रस्ता नहीं लभदा, इन्नी दुनिया। ओह् कुत्थै टाली ते कुत्थै। आखन लगे, "जाओ।" ते फिर महाराज मिगी आखेआ, उ'नें मिगी खुद आखेआ, आखन लगे, "जो द्वारका शास्त्री था ना, वो ब्रह्म ऋषि था।" एह् मी आखा दे आं, ऐवें लोकें गी भलेखा ही कि नुक्कां मारी दियां, नेईं, मेरे कन्नै खुद आखे दा उ'नें। आखन लगे, "जो द्वारका शास्त्री था ना, वो ब्रह्म ऋषि था।" ब्रह्म ऋषि सारे ऋषियें कोला उप्पर होंदा ऐ। एह् मेरे कन्नै गल्ल कीती दी ऐ उ'नें। में आखेआ, "महाराज, तुस ब्रह्म ऋषि आखा दे, लोक आखदे कि तुसें उ'नें खड़ावां मारियां।" आखन लगे, "नेईं, ओह् ब्रह्म ऋषि ही, ओह्दे जैसा साधु कोई नहीं, ओह्दे जैसा गृहस्थी संत कोई नहीं।" एह् खुद उ'नें मेरे कन्नै आखेआ। फिर मी हैरान होई गेआ, में आखेआ, "मूर्ख ते अस आं, जेह्ड़े संतें बिच औने आं, संतें दी मौज ऐ।" दिक्खो, लोकें दी नजरें च खड़ावां न, पर पिच्छूं उं'दी तारीफ करा दे न कि ब्रह्म ऋषि ही ओह्। मेरे कन्नै खुद आखेआ उ'नें कि ओह् ब्रह्म ऋषि ही। ब्रह्म ऋषि सब तों उच्चा ऋषि होंदा ऐ। ब्रह्म ऋषियें च नारद औंदे न, ब्रह्म ऋषियें च सनकादि ऋषि औंदे न। और महात्मा ने मेरे कन्नै आखेआ कि वो ब्रह्म ऋषि है, ऐसा साधु बड़े कम होते हैं। ते मी हैरान होई गेआ, मी आखेआ, "महाराज, लोक आखदे नेईं, संतें दी गल्ला च निं औना, जि'यां इ'नें आखी ओड़ेआ ना हून, ते संतें दी गल्लें च निं औना।" ते दिक्खो, दोए संत चोटी दे हे न, उत्थै 26 गी मेला लगदा ऐ, इत्थै अज्ज बी 16 गी मेला लगदा ऐ। दौनें जेह्ड़ा फिगर ओह् 6 गै चुने दा ऐ ना, 6 तरीक हर 16 गी भंडारा होंदा, सत्संग होंदा, उत्थै 26 गी होंदा, दोए महाराज इक न। असें निं इ'नें लोकें च दोश दिक्खने, अस इ'नें लोकें गी समझी निं सकदे प्रभु, इ'नें लोकें गी निं समझी सकदे, अस इ'नें लोकें दे चरणें दी धूड़ बनी रौह्ना ऐ, जि'यां महाराज होरें, शास्त्री होरें सनाया। लेकिन महाराज, मी हैरान होई गेआ उसलै सुनियै, जिसलै उ'नें आखेआ कि द्वारका शास्त्री ब्रह्म ऋषि है, एह् गल्ल उ'नें आखी दी महाराज मेरे कन्नै। और इ'यै आशीर्वाद उ'नें दित्ता हा 45। और जिस दिन उ'नें मरना हा ना, मैं कोल, उ'नें आखेआ हा कि 4 बजे हम चले जाएंगे। महाराज भी कोल, उ'नें आखेआ, "4 बजे हम चले जाएंगे।" ते उं'दा सेवक हे, आखन लगा, "महाराज, कुत्थै जाना तुसें 4 बजे?" ते महाराज इ'यां कुसै कन्नै गल्ल कीती उ'नें, पता निं जि'यां उल्लै टैलीफोन हैनी होंदे, इ'यां गल्ल कीती, आखन लगा, "अभी मत आना, 4 बजे पूरे आना।" मैं कोल बैठे दा, महात्मा ने केह् आखेआ, "अभी मत आओ, पूरे 4 बजे आना।" ते महाराज पूरे 4 बजे करैक्ट उ'नें शरीर छोड़ी ओड़ेआ। सच्च निं आखा दा। तो एह् योगी लोक होंदे न, रब रूप होंदे, महापुरुष होंदे, दोए चोटी दे मतलब महात्मा हन, दौनें गी कोटि कोटि प्रणाम ऐ। लेकिन एह् ऐ कि दोए लोकें दे भले लेई आए दे हे, ते भला करियै केह् लेइयै, ओह् बी छोड़ियै सब कुछ लोकें लेई बनाइयै, उत्थै बी मेले लग्गे दे, ते महाराज संत देइयै जंदा, लेइयै कक्ख निं जंदा। हून अस इत्थै आं ते असें बी छोड़ियै चली जाना ऐ। होर 2-4 साल आई जागे, फिर कु'नें लोकें लेई, तुसें लोकें लेई आए कि अस कट्ठे बेहियै कुतै राम राम इत्थै बेहियै आखा करगे। ते हून महाराज बड़ा समां होआ दा ऐ, बाकी मी बड़ी थुआढ़ी श्रद्धा गी दिक्खना, शास्त्री होरें बी थुआढ़ी तारीफ कीती ऐ कि संगत भाई बड़ी श्रद्धा आह्ली ऐ, रोज गै करदे न। इन्नी कड़ाके दी ठंड दे बिच कोई पत्तर बी नेईं ला दा, तुस बड़ी श्रद्धा कन्नै सुना दे ओ। ते मेरी बेनती ऐ कि जग अजें शुरू होया ऐ, तुसें जग गी होर रूप देना ऐ, संतें दी सेवा करनी ऐ। संगत भगवान दा रूप होंदी ऐ, संगत गी प्रणाम ऐ, संतें गी प्रणाम ऐ। ते है गै पैह्ला रस्ता संतें दी सेवा। कल तुसें सुनेआ नी, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" तो महाराज, इस करियै तुसें हून कल जेह्ड़ा लंगर ऐ ओह् दाते शेर सिंह दी तरफा ऐ, अज्ज जेह्ड़ा लंगर ऐ ओह् साढ़े कल्याणे दी तरफा ऐ। अग्गूं तुसें सूचना दिंदे जा करगे। साढ़े स्कूला दे पंज लंगर होई गे न। कूला दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। हून सारे खड़े होइयै 2 मिंट च आरती करी लैओ ते लंगर खाओ। हरि ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। पूजा, आस करूँ मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार करम के। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों कल्याण हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी हर हर महादेव। सुन के सारे लंगर खाइयै जाना। जिन्ने भी सेवादार न, बड़े मजे कन्नै लंगर संगत गी पुआओ। सुनो की इ'यां 2-4 मिनट दी गल्ल ऐ सारे। और 31 तरीक राती कीर्तन होना पिंडी दे, पिंडी चाड़कां दे नौजवान बच्चे 31 तरीक उ'नें राती कीर्तन करना इत्थै भगवान दा, लास्ट दिसंबर गी। जय श्री राम। तो सारे लंगर खाइयै जाओ, कोई भी रुट्टी खादे बगैर नहीं जाए। जय श्री राम।